तो जय जोहार संगवारी हो, आज मैं जात हूँ बरमकेला शूटिंग बर, और ज्योति और मैं और दोस्त है, और जे ह मालखरौदा से है। तो संगवारी हो, देख सकत हे, अब मैं निकलने वाला हूँ। बेगवा पकड़ डारे, बड़े बेग वह दे हावे, जो गेम चलात हे। तो ठीक संगवारी हो, निकलत हन, आगे ब्लॉग में बताबो, ठीक। तो हमन देख सकत हो, सारंगढ़ पहुंच चुके हैं, ये सारंगढ़, और हमन अभी जाने वाला हन बरमकेला। देख सकत हो, अभी शूटिंग है हमन के संगवारी हो, तो ब्लॉग में बने रहा है। तो जय जोहार संगवारी हो, तो संगवारी हो, हमन अब बरमकेला रास्ता में जात हवन, ये जंगल झाड़ी में देख सकत हो। जय जोहार संगवारी हो, आज आए हन हमन बरमकेला बार गांव, और ये है एक फेमस सिंगर एक्टर प्रीति मन के घर, और यहाँ हमर पूरा टीम आ गए है। अभी अंदर में कुछ कुछ बातचीत चलत है हमन के डिस्कस। अब शूटिंग में निकलने वाला हन, सुबह के अभी 8 बजत है। और चला आवा, आप मन ला मिलाथन सबसे। और ये है प्रीति मन के घर, देख सकता हो सब रेडी है। और ये है हमारे कैमरामैन सर, आप मन अच्छा तरीका से जानत हव। और ये है हीरो हमार गोपाल चंद्रा जी। जी, और ये है हीरोइन प्रीति। और यही मन के घर में अभी आए हैं, लेकिन नाश्ता पानी अभी तक नहीं मिले है हमन ला। और नाश्ता नहीं, कट्टा खाना थे वो। और बाकी बात ला हमार सर बताही। त संगवारी हो, ब्लॉग में बने रहा, अब सीधा लोकेशन में मिलबो। हमार हीरोइन के गेटअप है दे, कैसे है बतावा, कमेंट में बतावा। असने ड्रेस आप मन ला चाहिए तो। चला, चला, तो चला। संगवारी हो, आज के हीरो देखा, पूरा हैंडसम दिखत है ना। जी एस चंद्रा। अगर हीरो के लिए कांटेक्ट करिए संगवारी हो, मैं नंबर नहीं, एक्टिंग वेक्टिंग देख ला था, कांटेक्ट करिए भाई हो। नहीं, नहीं, एक्टिंग सेक्टिंग नहीं लागे संगवारी हो, सब जानते हैं, डांस वगैरह सब। हाँ, एक्टिंग वेक्टिंग देख ला। पुराना कलाकार है। हाँ, हाँ। तो संगवारी हो, देख डारा, अगर नहीं, यार, सरल। ठीक, हीरोइन के लिए लावा जाए। तो देखा, हमन सामान ला भुला के रहिस तो रुके रहे न दे। अभी वो ले आता है, हमन लग जाए। तो संगवारी हो, हमन ब्लॉग में बने रहा। अब लोकेशन में सीधा पहुंचात हन, ठीक है। संगवारी हो, हमन गांव में घुस चुके हैं, देखा दे, बहुत मजा आने वाला है। सरसों के बारी में शूटिंग होही, आप मन ला अच्छा नजारा मिलही, नेचुरली जगह है। और हमन अभी जात हन, आगू में हीरोइन है, तो पीछे में हीरो है। और बहुत अच्छा है, देखने में मजा ही। फिर चिखला पानी में जात हन संगवारी हो। उतरबे तो इतना खाली तो रहे, बना बना। तो संगवारी हो, देखा है दे मंदिर यहाँ बहुत अच्छा है, सजावट भी अच्छा है। और कौन गाँव ते नहीं जानत हँव, बरमकेला है, बरमकेला के मतलब गांव होथे ना, ते गांव है, जाए के रास्ता है। हमन जात हन सरसों बारी में। अरे पानी टंकी देखा है दे, पानी टंकी देखा संगवारी हो। ठीक है, मिलथन तब, कट कर। कैसे बैठा था? हम इसने बैठा था। तो संगवारी हो, दिखाई दे करबो दे। रुक गए हम। कहाँ में? तो संगवारी हो, देखो, हम सरसों बारी के आगे जा रहे हैं। संगवारी हो, देखा, हमन के लोकेशन में पहुंच चुके हैं फाइनली। जो है, हमन एदे लोकेशन में आ गए हैं। एदे देखा, मैं सरसों के बारी में जात हूँ संगवारी हो, एदे बहुत मजा आने वाला है। और एदे मैं सरसों के बारी में आ गए हैं, देखा एदे। अगर सरसों के बारी में अगर एल्बम में वीडियो बनवाना रही तो बताइए संगवारी हो। सरसों के बारी बहुत कस जगह आए हैं, एदे देखा एदे हमन के बारी, और बहुत मजा आने वाला है, एक नंबर है। एदे। तो संगवारी हो, जल्दी जल्दी आवा सरसों के बारी में। तो संगवारी हो, देखा एदे सरसों के बारी में, एदे बहुत मजा आने वाला है। एदे संगवारी हो, देखा एदे। एदे, मजा आने वाला है। त आवा जल्दी आप मन भी एल्बम बनवाहा त और ये जगह आबो शूटिंग करे, ठीक है। सर, ये दे, इसने मढ़ावा ना, ताले हम इसने खड़े होबो, इसने पूजा करबो, त पीछे में दिखी कैमरा ला। अभी दिखाना का जरूरी है? का होता, भूलेगा? ये तो पका तो दे, इसने करबो। चल, एक साथ लो। चला। कहाँ रुक, चालू कर लो ना। भजन ला। नहीं यार, चालू करे ब्लॉग। अच्छा काम करे। नाम तो लेना। चालू कर दो। मिस्टेक हो गई, रुक जा। रात को शूटिंग करे गए हे नरेंद्र सरकार के। गिम्बल हे तब बीच में गिम्बल में नहीं करे। सबको बस के बात ना है गिम्बल चलाना। देख के, देख के, देख के, गिरिया मत। उठा। चल देख लड़का। चल आ। आ जा, आ जा। एक्शन। तो ऊपर रख। बढ़िया मार रही से। रोक, रोक। वीडियो में है ना ये। अच्छा। चल बुआ, चला जी। एक्शन। अच्छा से नहीं गिरे। एक्शन। संगवारी हो, देखा एदे शूटिंग करत चलत हे। देखो, एक भीड़ लग गे हे, देखा एदे सरसों के बारी में। मोला सरसों के बारी मा, दिल तोला देहूं राजा सरसों के बारी मा, मया होगे राजा मोला सरसों के बारी मा, दिल तोला देहूं राजा। मस्त है। सरसों के बारी। जी, जी, मस्त है। मस्त है ना? डांस करते हैं। है? गुठियावा ने लजात का भाई। लजावा यार। इनके चैनल के नाम जानत हवा? प्रीति म्यूजिक बरमकेला। और खाली देखना भी नहीं, सब्सक्राइब भी करना। सब्सक्राइब करना है ना? है? कर डारिस? हाँ, ठीक है जी। मिलथन। जय जोहार संगवारी हो, मोर नाम प्रीति चौहान है और सीजी सिंगर तो आप मन तो जानतेच हा ना। तो आज हमन सीजी एल्बम करे बर आए हन। देखा था कितना प्यारा लोकेशन है सरसों के बारी मा, और हमर के गाना के नाम भी है सरसों के बारी। और ये गाना के मतलब ये गाना हा रिलीज कोन में होही? प्रीति म्यूजिक बरमकेला में। तो आप मन जरूर हमन के चैनल ला सर्च करिहा प्रीति म्यूजिक बरमकेला ला, अउ देखिहा, सब्सक्राइब करिहा, कमेंट करिहा और ढेर सारा प्यार दिहा। नाम जय जोहार संगवारी हो, मोर नाम गोपाल सिंह चंद्रा है और मोर इंस्टा आईडी जीएस चंद्रा। महूँ ल देखे होइहा कभू कभार, कहूँ भोरा में देख डारिहा तो लाइक, सब्सक्राइब, फॉलो सब कर डारिहा। काबर कि मैं एकर पहली बार एकर चैनल में आए हाँ, एकर यूट्यूब चैनल में, एकर मैं गाना बनात है एकर संग में, मतलब मैं एक्टर हूँ। और ये गाना के सिंगर कौन है? सही, गाना के सिंगर कौन है? ये गाना के सिंगर मैं हरों। और एमा लड़का के वॉइस है प्रेम पटेल है। हाँ। म्यूजिक, म्यूजिक? म्यूजिक सौरागनी स्टूडियो जैजेपुर। हाँ, मोर गोड़ ला देखो तो का। मोला देख तो। तो संगवारी हो। अभी डांस करें तो। मया होगे, मया होगे राजा मोला सरसों के बारी मा, दिल तोला देहो राजा सरसों के बारी। संगवारी हो, देखा देखो यार, फुल भीड़ है, तो गांव के मन आ है। और हमन जात हन। तो संगवारी हो, हमन के पाछू लोकेशन में जात हन, एदे देखा, एदे। नहाए के मन लागत। नहाए के मन लागत? गर्मी लागत है। अच्छा लागत। खवा। ए, बोइर, चले, चले जल्दी। काला खाते चल। ए दे भौरा मन दे मंडरात हे दे। लेकिन वो कैमरा में दिखत नहीं। थोड़ा झुरियावा लगा। तो संगवारी हो, हमन के जगह के लोकेशन में अभी कंप्लीट हो चुकिस हे और दूसरा लोकेशन जात हन दे। देखा नीचे ही। अउ कितना बचे? नहीं? कितना बचे हो? आधा बचे है अभी। हाँ। अब नहीं लगे थी। गोंदली खात हस गा, देखे रहे त तीर में जान नहीं दी हीरोइन। मुरई खात। हाँ। मया होगे राजा मोला सरसों के बारी मा, दिल तोला देहो राजा सरसों के बारी मा, मया होगे। ये सब करे है का? ले जाओ, किसे करेगा? वैसे नहीं कर। वन, टू। तो लड़की लड़की से कर, लड़का लड़का तो ही करबो, तब बनी। पैर नहीं, ऐसे कर लेना। नहीं, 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 हाथ लगा। नहीं, हाथ लगा दे, पैर नहीं। वो किसे करत है, फिर छोड़ देते, फिर इसमें करत है। हाँ, उसमें भी बन जाए, चल। पगली है रे। छोड़ दे। हाँ। ए ला, मैं कहाँ छोड़े हूँ? छोड़े यार। हाँ, छोड़ रहे? हाँ, चल, चल, चल। चल। नहीं, कि नहीं, दूसरा स्टेप। नहीं। दोनों घुमावे, अच्छा लगा, पहली कर रहे हैं ना। ए, डेरी, ए, देखा, एती पहली करे। हाँ। ए दे। मया होगे, ओकर बाद सरसों के। फेर नीचे हाथ ला उठा। अरे, भुला गए, बता, मैं भुला गए, चल। हाँ, चल। चल, एक बार सामने। बारी मा, मोर मन के राजा मिले सरसों के बारी मा, मया होगे, मया होगे राजा मोला सरसों के बारी मा, दिल तोला देहो राजा सरसों के बारी मा, मया होगे राजा। संगवारी हो, देखा ए दे प्रीति मन के घर ए दे, शूटिंग ए मेर खाना खाए हन, शूटिंग होही बहुत जल्दी। ए, कहाँ जात हस? हाँ? ये परी, परी, कहाँ जात हस? संगवारी हो, हमन के दूसरा, चौथा, पांचवा लोकेशन ए दे हरे, घर देख सकत हे दे। ये जगह हमन के शूटिंग चलही। संगवारी हो, बिही खाबो, बिही नहीं परे का है। ए बिही पाके हे बहुत ज्यादा। ए दे टोड़बो ए जगह। खाबे बिही? टोड़िया? सिर तो हे का, देखना, देखा। मैं नहीं जाऊँ, मुझसे भेजता है ना, तो जा बेटी घर में पानी ले आ। आई लो मोला दिया। ये दी का? फरे बिही खाओ। खाबो बिही खाबो, चला आवा। हाँ, हाँ। बिही तोला कौन मार सिरा के तो बिही। अरे तो कुछ बोली के जाता है, क्या कहीं कुछ बाहर तो रहता। ना, ना। मैं घूमे जात हूँ। कौन वाला लेबो? देख सकत हव, रात होगे, अभी ले एमन के शूटिंग खतम नहीं होए हे। तो भाजी टोरत हे, अतके रात होगे, देख सकत हव। लास्ट वाला। लास्ट वाला भाजी नहीं टूटे हे, देख सकत हव। Ready, action. मया होगे, मया होगे गोरी मोला सरसों के बारी मा, दिल तोला दिहूं रानी सरसों के बारी मा। मया होगे गोरी मोला सरसों के बारी मा, दिल तोला दिहूं रानी सरसों के बारी मा। भाजी टोरे आए रहेंव सरसों के बारी मा। टोरे आए रहेंव, किसने कर? हाँ, लिपसिंग डायरेक्ट, ठीक है? चल। Lip sync. Ready? चल। एक्शन। समाए गोरी सरसों के बारी मा, मया होगे, मया होगे गोरी मोला सरसों के बारी मा, दिल तोला दिहूं रानी सरसों के बारी मा। मया होगे गोरी मोला सरसों के बारी मा, दिल तोला दिहूं रानी सरसों के बारी मा। भाजी टोरे आए रहेंव सरसों के बारी मा, देख डरेंव टूरा तोला सरसों के बारी मा। मया होगे, मया होगे राजा मोला सरसों के बारी मा, दिल तोला के। मया होगे राजा मोला सरसों के बारी मा, दिल तोला देहूं राजा सरसों के बारी मा। मया होगे मोला रानी सरसों के बारी मा। दिल तोला देहूं राजा सरसों के बारी मा। मया होगे। वही वाला लगा था। बात बना वीडियो गा लगती है। अभी तो जरूरी है। का कहे? त संगवारी हो, हमन के शूटिंग ह कंप्लीट हो गिस हे। पैकिंग करत हन दे, पैकिंग ये देखा दे। और गाना चलात हे दे, रील बनाए बर। त चलो गोठियाओ, शूटिंग कंप्लीट हे या। चलो गोठियावा, चलो गोठियावा सब कोई। गोठियावा ना। एती गोठियावा। एकदम घाम आज चोरो बोरो हो गए सबके। जय जोहार संगवारी हो। हमन के सीजी के एल्बम खतम हो गए, कंप्लीट हो गए। अब हमन घर जात हन, अउ आप मन देखत ह कितना अंधेला हो गए, फिर भी हमन काम करत रहेन। अउ एक एल्बम बनाए में बहुत मेहनत लगथे भाई, तो प्लीज आप मन देखा, ठार पसीना फूट गया मोला, ठार पसीना। हाँ, तो तुम्हार इंस्टाग्राम के आईडी का है, तुमन के बतावा जल्दी जल्दी। मोर हे प्रीति सीजी सिंगर एक्टर। मोर नाम है, आईडी के नाम जीएस चंद्रा। और हाँ, ये गाना के शूटिंग जो होइस हे, वो प्रीति म्यूजिक बरमकेला में आही, तो आप मन सर्च करके जरूर देखिए। और मोर दुकान हवय मिशन मा, पेट्रोल पंप के सामने, माल खोरदा मा, एक बार जरूर आ जाहा। कपड़ा खरीदे बर। कपड़ा खरीदे। सब वही कपड़ा हरे, सब कपड़ा। संगवारी हो, मैं एक खई खले के जहाँ हीरोइन मतलब पूरा। वहाँ ब्रांडेड चड्डी नहीं मिला, लक्स क्रोजी बस मिलथे। तो कौन से कलर के चड्डी? तो जय जोहार संगवारी हो, देख सकत हमन कहाँ घूमे आ गए हन। ए दे देखा। सुते सुते का करत तेला देखा। ब्रेड खात हंव संगवारी मन। हमला नहीं खाया था जब हमन खा रही ना, मिक्सचर बिस्किट चाय वाय सब खा रही ना। आ संगवारी मन मोर इहाँ। देखा मोर घर। मैं आज हमर घर आए हवे शूटिंग अंगले, शूटिंग कंप्लीट करके आइस हवे। और मैं आज रोका करके पूरा प्लान में हवा, लेकिन रुकत नहीं है। और इत्या ते भी देख सकत हो संगवारी मन कैसे फोन में बिजी हवे, देखत भी नहीं है। भैया टीवी बनाना। हाँ, दूसरे थे पाथे गा, एती ओती आगू जाथे त ज्यादा डर लागथे। हाँ, इसलिए आगू जाथे ना है, त ज्यादा डर लागथे। ओह, देख तो हला, हला। खपला जान खोदथे नी।